अजितदादा पवार एकनाथ म्हणजे दे, देवेंद्र फडणवीस सरकारने केलेले कामं जनतेने मान्य केले आणि पुढच्या पाच वर्षामध्ये डबल इंजिन सरकार मोदी सरकार महाराष्ट्र सरकार मिळून डबल इंजिन सरकारच महाराष्ट्राला क्रमांक एक करू शकतं देशातलं एक नंबरचं राज्य करू शकतं हे जनतेने स्वीकारलं आणि म्हणून आम्हाला ऐतिहासिक विजय मिळाला मी माननीय आमचे नेते देशाचे गृहमंत्री अमित भाई शहाजी यांचं कुशल संघटनात्मक निवडणुकीचं नियो नियोजन आणि आमचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डाजी यांनी आम्हाला दिलेलं संघटन कौशल्य आमचे प्रभारी भूपेंद्र यादव अश्विनी वैष्णवजी आमचे शिवप्रकाशजी आणि संपूर्ण केंद्राची आमची टीम या ठिकाणी सर्वांनीच खूप मोठं सहकार्य आम्हाला केलं आमचे नितीन गडकरीजी यांनी मोठ्या प्रमाणावर प्रचार प्रसार केला आणि आज मला अभिमान आहे की आज महाराष्ट्राच्या केंद्रातल्या संपूर्ण टीमने ज्या पद्धतीने आम्हाला महाराष्ट्राला महाविजय हा मिळवून देण्याकरता काम केला मी सर्वांचा आभार मानतो आणि मोदींच्या नेतृत्वातला हा मोठा महाविजय देवेंद्रजींच्या कामावर झालेला महाविजय एकनाथजीच्या संपूर्ण नेत्यांच्या अजित पवारांच्या कामामुळे झालेला महाविजय आणि पुढच्या काळामध्ये जनतेची अपेक्षा आम्ही पूर्ण करू आमचं सरकार जेव्हा देवेंद्रजी उद्या मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतील आमचे एकनाथजी अजितदादांचे सर्व त्या ठिकाणी सरकार बनेल आणि या ठिकाणी जे आमचं सरकार बनेल ते अत्यंत महत्त्वपूर्ण सरकार महाराष्ट्राला आत्तापर्यंत विकास सर्वात मोठं विकासाचं सरकार सर्वात जास्त विकास करणारं सरकार जनतेला अशा अपेक्षा पूर्ण करणारं सरकार महाराष्ट्रात येईल खरं तर आज मी आमचे विजय रुपाणीजी जे आमचे निरीक्षक आले होते आमच्या निर्मलाताई सीतारामन त्यांच्याही मी महाराष्ट्राच्या जनतेकडनं आणि भारतीय जनता पार्टीकडनं आभार मानतो आमचं केंद्रीय नेतृत्व जे ठरवेल तसा शपथविधी होईल आज तर देवेंद्रजी एकनाथजी अजितदादा चर्चा करतील आमचं केंद्रीय नेतृत्व चर्चा करेल आणि त्यातनं जे काही ठरेल ते आपल्याला उद्या दिसेल आमची पार्टी ही सामूहिक निर्णय करणारी पार्टी आहे आमच्या महायुतीमध्ये एकनाथजी अजितदादा आमचे तेरा पक्ष आहे सर्वांशीच चर्चा करावी लागतं सरकार बनवताना असं नाही आहे की बाबा आजच आपला मुख्यमंत्री मुख्यमंत्रीपद बनवून टाकलं असं नाही आहे आम्ही सर्व महायुतीला चर्चा करून एकनाथजी देवेंद्रजी अजितदादा बसून आमचं केंद्रीय नेतृत्व बसून याला वेळ लागतो आणि आमचे पोर्टफोलिओ काय का राहतील आमच्याकडे पालकमंत्री कसे राहतील हे सर्व चर्चा होतं शेवटी सरकार पूर्ण बसतं आणि त्यामुळं मला वाटतं थोडा उशीर होणं योग्य आहे पण त्या ठिकाणी महाराष्ट्राला पुढचे पाच वर्ष न्याय मिळाला पाहिजे याचं सरकार आमची बनवतो आहे थोड़ा उसी तरीका आनंद पूर्ण महाराष्ट्र देखिए आज भारतीय जनता पार्टी विधिमंडल गठ के लिए हमारे महाराष्ट्र के नेता देवेंद्र फडणवीस जी का चयन हुआ है महाराष्ट्र की 14 करोड़ जनता की ओर से महायुति की सभी कार्यकर्ता की ओर से हमारे महाराष्ट्र के भारतीय जनता पार्टी के लाखों कार्यकर्ताओं की ओर से और महाराष्ट्र की जनता की ओर से मैं देवेंद्र फडणवीस जी का बहुत बहुत अभिनंदन करता हूँ हमारे प्रधानमंत्री मोदी जी के नेतृत्व में महाविजय की संकल्पना हमने की थी और मोदी जी के नेतृत्व में हम सब ने जो मोदी जी ने नारा दिया है एक कह तो सेफ है एक कह तो सेफ है ये नारा सारे महाराष्ट्र के अठरा पकड़ जातियाँ सभी धर्मों ने सभी समाजों ने स्वीकार किया और ये नारे को लेकर हम आगे गए ये महाराष्ट्र में सब एक रहे सेफ रहे ये आधार पे हम सामने गए और मोदी जी के नेतृत्व में डबल इंजन सरकार केंद्र की सरकार और राज्य की सरकार दोनों सरकार मिलकर महाराष्ट्र को देश का क्रमांक एक का राज्य बनाने का जो हमारा प्रयास है हम लोगों ने वो प्रयास किया है एक शिंदे जी के नेतृत्व में जो सरकार बनी थी ढाई साल तो मोदी जी की सरकार और एक जी की सरकार मिलकर जिस प्रकार से महाराष्ट्र में विकास हुआ है महाराष्ट्र में योजनाएं बनी है ये योजना को जनता ने स्वीकार कर लिया आने वाले पांच साल हम जनता को जो मैनिफेस्टो देने वाले हैं वो भी जनता ने स्वीकार कर लिया हमारा जो मैनिफेस्टो है वो भी स्वीकार कर लिया है जनता ने ऐतिहासिक जीत दी है हमारे देश के गृह मंत्री अमित भाई शाह जी ने जिस प्रकार से कुशल संगठन नियोजन हमको दिया है जिस प्रकार से अमित भाई ने छोटे छोटे कार्यकर्ताओं को लेकर प्रवास किया है उनका जो ऊर्जा हमको मिली है हमारे राष्ट्रीय अध्यक्ष नड्डा जी ने जिस प्रकार से हमें संगठन का मजबूती दी है हमारे केंद्रीय नेतृत्व सारे केंद्रीय नेतृत्व ने हमारे यहाँ पर आकर जिस प्रकार से भूपेंद्र यादव जी अश्विनी वैष्णव जी है नितिन गडकरी जी है हम सारे नेता कम से कम हमारे सारे मुख्यमंत्री सब ने आकर हमारे कार्यकर्ताओं को उत्साहित किया जनता को वादा किया वो वादा हमारी सरकार पूरा करेगी और निश्चित रूप से देवेंद्र फडणवीस जी की सरकार ये 2014 से 19 में जिस प्रकार से काम कर रही थी अभी ढाई साल जिस प्रकार से एक नाथ जी ने काम किया है आने वाले पांच साल भी महाराष्ट्र के इतिहास में मजबूती देने वाले होंगे ये बहुत बड़ा ऐतिहासिक जीत है और माननीय देवेंद्र जी का जो चुनाव ये उनका जो उनको चुना गया है उनको नेतृत्व दिया गया है ये नेतृत्व महाराष्ट्र को बहुत आगे लेके जाएगा ऐसा मुझे भी के साथ कल कितने मंत्री शपथ लेंगे और क्या एक है तो सेफ का नारा जो टी शर्ट लोग पहन के घूम रहे हैं कल वहाँ पर दिखाई देगा ये वापस से देखिए जनता में खुद में ये गुस्सा है कि हम लोग टी शर्ट पहने हम लोग फेटे लगाए एक है तो सेफ है का टी शर्ट पहने ये खुद ही जनता कर रही है खुद ही युवा कार्यकर्ता कर रहे है और बहुत जनता में विश्वास है रह गई बात शपथ विधि की तो हमारे एक जी देवेंद्र जी अजीत दादा मिलकर और हमारा केंद्रीय नेतृत्व तो मिलकर जो निर्णय लेंगे वो निर्णय से आगे जाएगा क्या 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 में सब खुश खुश है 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 दोनों गठबंधन डीसीएम के लिए देखिए हम सारे एक ही है सब एक है तो सेफ है हम सब लोग और चिंता मत करिए एक नाथ जी भी है अजीत दादा भी है हम सब लोग एक है आपको चिंता करने की जरूरत नहीं है निश्चित रूप से जिस प्रकार से जनता ने हमको मैंडेट दिया है उसी मैंडेट पे महाराष्ट्र में काम होगा